वान काय करू पडी? ये मग जाई चोरी मांगे वाला, हा। आणि मग मोकली ना। हा। तर ये वाजवान छो, ओ मेंटल छोटी बोकडी। वाजवान छो। ठीक आहे, वाजवान। किती भारी वाजवान छो। हा। Booking, booking, booking. हा, जवळ वाजवान छो, जवळ बुकिंग, त्याच्या फकिंग बी नाव वाजणार। हा? भजना करता हो वाद्य। तव? आता लोको माती जाऊ। चला की। नाही, नाही, हा। आज पेटी द्या। हा। पेटी। या सेठ। ओ दादा, तबलो पेटी केंडम थो आय। रिक्षा मिक्षा तला। अरे पण फक्त तुमच्या आपली बोंबल नरम तो रिक्षावाला भाडा देईन पाहिजे, आपली का चालली का? चालल्या वाजता येऊ का? ओ रिक्षावाला वाले। आपले हवा रिक्षा बठान सर, हा, हा। यो काया रिक्षा ना बठान। आता वाहता वाले, केला रिक्षा रे, उजला रिक्षा रे, हा? रिक्षा उजला रिक्षा रे। हा, चला, चला, चला। हा। अरे, कठे बी देवनी जागे निघलो, तो वाहन मना बठवाना। हा, जिसा भगवान देव प्रवेश करना से पैदल, तिथे काही भजना आठवाना, पैदल जाऊ पडे। हो। वाहन ना काम ना, ले भाऊ, भाऊ। आणि बोलेरो गाडी होता, किती वाट। आम्ही तर डिझेल, कायो डिझेल टाकतो, हा? कायो डिझेल नाही का? हा? ओ जुवान, काय मियो? काय? का? ते काय मियो? अरे ना, ये वान खरे। अरे काय मोठी बकरी नको भाई? अरे, ते भजना आठवा लागला तर ये मनी खेकड भूता। हा? यो नीता आखली डिस्को चालू। अरे, ते की ना? हा। विजय महाराज, तो रिक्षावाला जाय। एला म्हणजे टिंबल्या वाजवतो जातो ना। हा, टिंबल्या। टिंबली सब वाजवतो जातो ना। हा, हा। आती एली बाई उन्हाई, हा। उन्हाई आती रंग में आवी गी एली। अरे रंग में नाही, इला भजना पडे नाही, रंग काढू। तस्या? या भजना आठवा नाचते ना जाता तुला एकच ढोलकी दिसते ना। नको। हा, नको ना तुला बडा कोको नाचली। चला तस्या। चला। ढोलकी। इरा, इरा, इरा। एवढी काय तर नको पडत। गिरीश का सुनने का गाना? गिरीश का सुन, गिरीश का। गिरीश का सुनने का? हा, म्हणजे पाठीवाला, ढोलकीवाला काय होणार? खिशाच्या किलो लोक रे। काय पाहिजे? हा? खिशाच्या येतो तो? कहा? काय होणार? अबो मरी गयो? अबो मरी गयो। कबा? हा? कबा मरणो? 15 वर्ष होई गया। हा। 15 वर्ष होई गया, पण आज खरं मरणो। म्हणजे 15 वर्ष होई गई, या मरी गई, पण आज खरं, हे पिसवायचं। अरे, 15 वर्ष में मरणो, अबो आज खरं मरणो। हा। तर मला का भिल्या, आज आहे खरं मरणो। हा। तर तू हा, काय को लागो? अरे, चालने भजन कोई आखी? काय भजन कोई आखी? हा? ओ येला परमतला आखवात रे। काय आखवात? अरे, काय आखत? काय होगा? काय करणो यो? हा। मानी बायकोला कंबर मा धरणो। हा। कंबर मा धरणो, इसी करे। बापरे। हो दादा। आणि इज्जत ना का? अरे देखी ना भिडे महाराज, तू बस। या बठा मानी बहिणी छ, मानी माई छ, मानी काकियो छ, हा? मानी काय इज्जत रहनी? ये उभा रहना छे, बठा माना भाऊ छ, काका छ, वो पुंजारा बाबा छ, हा? फिर मला कोई सकाळीला चाय पाते? अरे देखी ना भिडे महाराज, अरे तू मानी बाई ही पडी जाती। ई पडी जाती, पडी जाती। पाद मुडी जातो, हात मुडी जातो, गोको किडल पडतो, तू पडतो। टेंगडा मुडी जातात, मानी घर वाईन मुडतात। आया खेत्याम जाईन वेल्डिंग कर लेतो। आणि बाई कुछ पडी जाती, मुडी जाती, मला काय लेना देना नाही। तुला केलं म्हणलं काय हवा तो हरा। अरे, मला बी बोलणार काही। तुला बी गलती असे की बायना आज दादाला बायना हारी तू नाचू लागत हवं। हा। हा? पण नाही, आई वाई एक दिन नाचलो ना। तू एक दिन नाचलो। अरे यो काय नाचलो? अरे। यो इशी करी। ए, दुसरा असे। हा? यो मानी घर वाईला कंबर मा धरणो आणि इशी करी, इशी करी। ओ दादा। मानी इज्जत ना होता। बाई पूछ, ओ बायू। तुल बायू है की टच केली का? काय ना टच करणं? ए, इकडे बायो, इकडे बायो, नवरातला मारावत इशे बायो। ओ दादा, आज काय झालं तो बायू? वेदे, वेदे। तुल बायू है की टच केली का? ढोलकी काय वाजी? अरे काय ढोलकी? तुम्हाला कुला पहाटी लेवा। अरे कुला पहाटी कुला वाजी। चाललं। काय ना येतो? चाललं। मना डोका ना फिरते तुला एकच चढी आहे ना। ए, डोका। हा। चाललं। काय ना येतो? जाऊ, ढोलकी काय वाजी? तू जावं नाही तर तुला दुकान मध्ये एक ननखटाई करतीस ना। खोपडा विलीस तुला। अच्छा। हा। ढोलकी काय वाजी? काय ना येतो? काय ना येतो? काय ना येतो? ये गाव आणि भजन पार्टी से इसनी आ रही है वाजी। ये खाया को भाई, ये अरे बाप। But, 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 करे। तू खरी बात नाही येतो। काय नाही येतो? नाही येतो। या बोंग लगा। खरी बात नाही येतो। अरे नाही येतो। ए, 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 ए। बाई, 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 काय हरकत नाही। ए, ई राहणार। बाई, काय होते? दगड्या गावची राणी। हा। दगड्या गावची राणी। मला आता डोका मग काही नाही करायचं। चल, तुला धरी ल्याव। हा। तुला धरी ल्याव। आता मला दिसताना ना। लिए बाई। कोणती वाटला जाऊ तापू? हा। कोणता रस्ता तरी जाऊ? आपण दिल्ली, अहमदाबाद, सुरत, उधना। अरे। फिर या प्रोग्राम पोती जाई। चल। बापरे। बाबा भाऊ, देख बाई सारी असे। आज बाईला चेहरा एकदम रुक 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 करे। आणि बाईला घेण्यात आंधळी असे। तुला ना ना। आंधळी ना, रग मगी ना। ना बाईला विचार ना, ना विचार जल्दी। देख, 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 देख। बाईला अक्कल असे, पण तुला ना अक्कल असे। कोणी अरे या बी नास्तिक आहे। ते बाबा असे। दे बाबला पाय पडे। दिल ना दिया। हा, लंग, ए, ए। काय चालू आहे? वारी लाईन चालू कर देणी आहे। ओ, म्हणजे कप्तान जुदा होते ना। चल। चल। तो मंगळवार, बुधवार नीट राहू। हो, गुरुवार, शुक्रवार। शनिवार, रविवार के दो अशी। चला, काय चालू? काय चाललं? ये जंगल जाताना नास्तिक फिरा, तिला वाईट टिया तिथे वाईट। राहू दे, मान दे। अरे, तशा, हा। मांग में सिंदूर भरी दे। आती आम्ही सिंदूर पोत आहे। नाही, वो मांग में सिंदूर आहे का? साखरपुडा करवाली। ये भरी दे। दिल ना। देखिए, पीला मोती गुण है। ले, पीलो देना तभी दिल लग गया। अरे, ए, ए, चला। गोदड्या खुला है। ए, दशा, मला चढवी दे। मला उचली ले। काय का बोलती है? इसी करी चढवी ले। इसी करी लगा। मला शरम करी। म्हणजे, हा? ओ भिले महाराज, ओ भिले महाराज, तू नाही गाठेरा। हा, मला ना गाठणार, ही तुलाच गाठी। अरे बाई चढवून आयडिया मान हाय। तू कोण आयडिया सांग, आपण का नवजीवन छ। आयडिया सिंबोन मी गी हमी। हा, ले, चलो। जियो चालू आहे। ओ बायू। ओय। हा। मला दरी ले दे, हा। हो, हो, हो। इसे काय धरू? महाराज। पुन्हा ढोलकी ले आणि तू जा। हे भगवानराव, हे मला बी चढविले, मला चढवताना। अरे बा, हात बी दुखता हा आणि पाग बी दुखता हा। म्हणजे मला चढवाल तेव्हा हात आणि हिला चढवाल तेव्हा लटकन आणलं। हा। सोडिया। दशा, हा, धर यो, धर यो। तुम्हाला कसं धर? तिला धर। धर। तू घर ये। भजना आणखीन घर ये, तुला गंमत देखाडो। भीका बी म्हणा, तुला रामलीला बी नजर पडी जाईल। नाही रे, दशा। चलो, भजनेला। हे कोई लावी खाऊ ना। कोई लावी खाऊ ना, पण हरीन चाल घेत रे। लोकशाम लागणार। लोकशाम लागणार, कपडा लागी जाता। ए बाबा, ए टोपीवाला दादा, हा। विमल खावाडने। हा। आता लागी जायला, कुंकू लागलेलो। ए, विमल खावाडने रे। तुला काय चालवलं दादा? आमनी पार्टी म तू या जा, हा। हा। तुला जाऊ दे। बठा जेवा, अरे। अरे माता की जा। बठा जेवा, आई भाकर रांधेन तुम्हाला खावाडने। अरे बठा की जा। तू मानी बायको बंद सरांनी तुला एकच पाठी जाईना। कोण दादा विमल खावाडी जाणो? नाही। विमल खाडी दे पती। हा। जेवण करायला जाता। हो। ले तुला दारी ले। काय नका मग बोलू ते बी। हो। बोलणारच नाही सर्व असं आहे। चला। चला बाई। चला। हा। ढोलकी लिले। हा, लिले। पण तू विमल खावाशिवाय येशी नको। जाऊ रे बाप। अरे, हा। ओ, घर सांग तुला गंमत देखाडो। तो बोलो ना बोलो, क्या किया? Bye, bye. हा, चला, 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 चला। जय सीताराम। हा, फुका बाबा, अरे भजनाला येई गये। अरे भजन म्हणणार रे, भजन ऐकणार रे। हा, भजन म्हणणार। जय सीताराम बाबा, जय सीताराम। जय सीताराम बेटा। जय सीताराम। जय सीताराम। बाबा, हे आहे। नाही, मला उपास चालू छ बेटा। फुका बाबा। आम्ही भजन खाली। जय सीताराम बाबा, जय। जय सीताराम बाबा। जय सीताराम बेटा। बाबा, हा। कल लागले। नाही भाऊ, आज शनिवार असं रविवार, रविवार, रविवार। बाबा। हा। जय सीताराम। आणि बाई आली बाबा। आणि का दुसरी असं का? कोण असेल? मनी नातनी असं। आणि ती नातनी असेल। हाव। आणि ही? ही मनी अक्कल सासू सर। आणि हाय? तू येऊन फिरायची सर। हा, बाबा। हो बेटा। आम्ही चालू करतो का? हो, मनी वावरा बारो। हो बेटा। हा, ते भजनावाला इथे। हा, मामा। आम्ही भजनावाला इथे। जय मातादी। जय मातादी। जय मातादी। तुला काका ना रे काका। ते पाय टाकी निघाली जाई। आणि काही नुकसान होई जाते। डोस्या, बाया छे। ते बाई तो फिरीन मारना वा। डोस्या, ओम शांति, शांति। ए, बाई, बोल रे, काय ऐकली झाली बाई? मला चुम्मा लागी गई। बाई, यो मनो डोस्यो। डोस्यो भजने कोनी चुम्मा लेवाले नो। या डोशाची आखी दिली जावले तर मला पोलीस वाया धरली जाते। हो। बाई। फाशी बसणार। ओ बाई, हा। तुम्ही भजने आपली। फाशी बसणार कोणी रे? हो। हो, फाशी गमू बस, हा, फाशी गमू। हा, मी बी आरती करतो, हा। हा। हो। हा। मनी बी आरती करतो। हा, मी बी आरती करतो, गांधी माता। दादा, आई आरती लाली, आम्ही आरती केली आहे। मंदिर मा खडकोतरा माता आणि आम्ही आरी गांधी माता। ना, तिन्ही नानी बहिणी सारखं। ए दादा। जय माताजी। जय माताजी दादा, आई आरती लाली रा। हा। आई आरती लाली। भारती बाई यांनी का? भारती नाही, आरती रा। हा, हा, आई आपको भारती बाई यांनी। आई आरती केली, हाती भजने आपण चालू केले। हा, हा, हा। जय माताजी दादा। जय माताजी, जय माताजी। मला आरती करते बाई। हा। ए परमात, आपला छ ना, आपला आता कितल्या पार्ट्या आहेत? 15-20। 15-20 पार्टी आहे। तर आपली पार्टी एकदम एक नंबर आवाज येते। एक नंबरवर येऊ जो। हो, हो। बघा, हो। चांगला आवाज काढवाना। हो। बाय, तू बी काढ हा। हो। आवाज। इसे काय आवाज काढवाना? हा। इसे काय आवाज काढणार? ए, नाही। हा। म्हणजे तुला खूप बियाणे बोलते, अरे, बियाणं काय? कोण छ? आमना गुरु तिचा छ ना। ठीक आहे। हा। गाडीवर ते पडी गेला का यो भाऊ? तिचा ना रे, रोज रोज फिरी हात दुखी। अरे, गाडी ठेवा रे। काय? हा। माताजी ना। हा। अ बाई। हा। आपल्या बेन महिन्याने तारखे फुल असे। हो। एक गाणं आपला बेन गाणं पाहिजे या। अरे बेन गाण्याचं भजन पछी नाकाच। ओ, ओ, येवाली। तुझा बायको छ का बायको छ? ना, बेन, बेन, ना, ते भजन। भजन, भजन पछी छनी आखत मानी माय। हा। हो, हो, हो। हा, रंगमय गई। भजन पाडवा होते तुला रंग काढवा। हा, भिले महाराज। गावच्या भजने आता गेले हाय, आपण नंबर आलो हाय, तर मालका एक आकडे पुढे 25-20 पार्ट्या हाय, तर बेन बेन भजने आणि बेन बेन साखी आखणू। हा, दोन दोन भजन। हा। आणि बठाच आपली साखी उठवाना हो। अरे ते की नाही, साख्या नाही हम जाई, तर बेन बेन ढोणी आखणू। हा, इसरा धरला। हो। हो, हो। ते लागो ना, ते लागो। ते लागो। पार ते लागो। ते लागो। कपड़ा कहता है दर्जी को, बार बार क्यों सिलवाते हैं मुझको? कपड़ा कहता है दर्जी को, बार बार क्यों सिलवाते हैं मुझको? एक दिन आएगा तो लपट लूंगा तुमको। सुतार कहते हैं दिन में 15 मूर्ति देती थी। जूना पुराना मंदिर था, मंदिर में 15 मूर्ति बैठी थी। सब मूर्ति को खरीद लेके चला गया। हाँ, डगीरेचा देवा सामे फकीराचा जीव गेला। डगीरेचा देवा सामे फकीराचा जीव गेला। बड़ी बड़ी मोटी देना रे समझदारिया। बड़ी बड़ी मोटी देना रे समझदारिया। डगीरेचा देवा सामे फकीराचा जीव गेला। डगीरेचा देवा सामे फकीराचा जीव गेला। बड़ी बड़ी मोटी देना रे। आणि का बोल के तम? अरे, भजन सवारी ना करे। हा? भजन सवारी ना। अरे, ठेकनी रोड वर एक नी पाटणी तो था एक मौसरी पर। भाऊ, हा। ई भजन कोई म्हणी राना छ? आयो, परवीन बाबा। ले, परवीन भाऊ, ई भजन म्हणी राना छ ना? हा। तर तू एक काम करजे, ई भजन वंस करून दे मला। हा, 500 रुपया बक्षीस दे सर, कसा हुंडा? ई भजन मला भलता पसंत शक्ती ना मुळे, हा। पैसा देणारो बैलो आणि लेणारो आंधळो। देखा, तू आता भजन हारो ना है की? हे फुगा बाबा, 500 रुपया देता बक्षीस। बड़ी बड़ी बोटी देना, ते भी 500 रुपया देवाली है ना। हा, डगीरेच्या देवा सामे फकीराचा जीव गेला। डगीरेच्या देवा सामे फकीराचा जीव गेला। बड़ी बड़ी मोठी देना रे समझदारना। बड़ी बड़ी मोठी देना रे समझदारना। रसा मत डालना, रसो को तुमना बाप खाई। हा? का तुमना समोर बाजी उलटी करना? ना, महाराज, एने गुरु बदल आहे। हा, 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 हा।